अरे आगे के परथे करांगे ना, तो दुबारा परथे करण आले भी 10 बार सोचेंगे। क्यों, ब्याह ने तो महीना भी ना था, उसने तो खा गई, दुबारा के भरोसा है? दिमाग तो खराब करे ना, खड़ी होके टूक घाल ल्या, our new भी देख लिए दिव्या ने खाई है कि नहीं। हाँ, और इब उसका भी ठेका मन्ने ठा लिया, जे ना खाई होगी तो के मुंह में टूक दियाऊं तोड़ तोड़ के, जब हो जाएगा तेरा सबर। रोणा तो राम ने लिख दिया मेरी किस्मत में। राम ने लिख दिया सो लिख दिया, इब तेरे रोणे धोणे करे तो वो ऊपर ते तो उल्टा आण ते रह्या, वो तो मर गया अर म्हारी छाती पे छड़ा छोड़ गया तन्ने। क्या हो गया दिव्या, भुंडा मुंह क्यों कर रही है? भाई, मैं तेरे ते इब्बे नू ही कहूंगी, मन्ने मेरे ही घर छोड़िया। नू कहा करे, बेटी की डोली चली जाए ना जब पीहर ते, तो सासरा ही सब कुछ होवे है। बेशक तेरा जीजा मन्ने छोड़ के चला गया, पर इब भी मेरी आत्मा नू ही कह है। क्यों? क्योंकि मेरी याद जुड़ रही है उसे घर ते। मन्ने वापिस छोड़िया। बेबे, तेरी सारी बात ठीक सै, पर यो के तेरा घर कोनी, अक हम तेरे किमे लागदे कोनी? उड़े एकली कुकर रहेगी तू? ज्यां तै मैं नू सोचूं हूँ, तू घरां चाल, उड़े माँ है, बाबू है, तेरी भाभी है, सारयां में तेरा जी लाग्या रहेगा। ना भाई, एक मेरे जी खातर तन्ने मेरा सारा कुणबा दुखी पावेगा। उड़े मैं एकली घुट घुट के जी लूंगी, और अड़े इनते मेरा यो रूप देखा कोनी जावेगा। कोई कुछ ना कहवे। अर तू एक काम कर, मेरे गेली चाल। माँ बाबू परेशान हो जावेंगे भाई, तू समझे क्यों ना? मैं सारी समझू हूँ, तू भी तो समझ ले। अर चाल, आजा, कोई कुछ ना कहवे, सारे बाट देखदे होंगे। माँ। दिव्या, बस बेटा, बस, कितनी क रोवेगी? मत ना रोवे बेटी। देख, जो भगवान ने कर दी, वा कर दी। इसका के आगे चारा चाले सै, लाडो? माँ। बेटी, तेरे भाग में न्यू लिख राखी थी, मत रोवे। बाबू। बस बेटी। राजबीर, तन्ने ठीक करया, छोरी ने घर ने लिया। बस ये, हम भी कालजे पत्थर धर रहे हाँ। क्यूकर जीऊँ बाबू मैं, मेरा एक एक पल काटना भारी हो रहा है। इसा के कसूर कर दिया मैंने, जो राम ने मेरी याणी उम्र में मेरा सुहाग खोस लिया। बेटी, इन भागां ना कोई बाटणिया कोनी, यो मालिक सै ऊपर। उसने जो लिख रखा है ना, वो ही भुगतना पड़ेगा। सबकी अपनी अपनी किस्मत है। बाबू, के मेरी किस्मत माड़ी है? सब्र कर बेटी, नू कहा करे, हर दुख के बाद सुख जरूर आया करे। तेरे भी अच्छे दिन आवेंगे। कद अच्छे दिन आवैं बाबू, मेरी दुनिया ही उजड़ गई। भीतर ले जा छोरी ने। मत रो, तन्ने तेरा बाबू भी रुआ दिया। ठीक करया राजबीर, दिव्या ने आड़े ले आया। उड़े कोई सहारा भी तो कोनी इसका। सही कहा बाबू, इसकी सासू का फोन आया था, नू कहती दो दो दिन रोटी कोनी खांदी अर बीमार हो रही है। मैं तो जब आड़े ले आया। ठीक करया बेटा, आड़े रहोगी, हवा पानी बदलेगी, उड़े की याद भूलेगी। बेबे ने संभाल। ठीक सै बाबू। दिव्या, तू क्या करे थी रसोई में? कुछ ना भाभी, थोड़ा सा काम करूँ थी। तो फिर तन्ने क्या जरूरत थी काम करण की? कुछ चाहिए थी तो मेरे ते बता देती। ना भाभी, ठोड़ पड़े तो पत्थर भी भारी हो जाया करे। और मैं तो फिर भी इंसान हूँ, चालता हाथ पाँव काम तो करना चाहिए ना किमी। ऐसा कुछ ना होता, ठीक है? और बेटी किसी की बोझ ना होया करे। और तू के अपनी मर्जी ते आड़े आई है? तेरे पे इतना बड़ा दुख पड़ गया, तेरी भी मजबूरी है। और देख, भगवान ने जो कर्मां में दुख लिख राखे ना, वे तो भोगने पड़ेंगे। तू अपना मन छोटा ना करिए, और ना तन्ने जरूरत कुछ भी काम करण की, मेरे ते बता दिया कर, मैं आप कर लूँगी। तो भाभी, मेरा पूरा दिन तो ना कटे, जब मैं किसे काम का हाथ ही कोन लगाऊंगी। एक दिन पड़े पड़े बुरे बुरे ख्याल ही आवेंगे, इसा जी करे मैं भी मर जाऊं। पागल हो रही है के? और किसी बात करण लाग रही है? कोई किसी के बिना ना मरता, ठीक है? जीना सीखना पड़ेगा। नू कद लग घुट घुट के जीवेगी? मेरे पे कोन जिया जा रहा भाभी। तो मरया भी कोनी जावे, ठीक है? और देख, चुप हो जा, रो ना। हम सब हैं ना तेरी गेला। अगर हम भी ना होते तो तेरा के हाल होता, नू सोच के देख नै। मैं मानू हूँ अक आदमी के जाए पाछे लुगाई का जीवन बहुत दुख में कट्या करे अर काटणा ही मुश्किल हो जाए, पर काटणा तो पड़े है ना। तू एकली इसी कोनी अक जिसके आदमी मर रहे हैं, बतेरी दुनिया में इसी लुगाई हैं जो एकली अपने बालकां नै पाले हैं। अर वो तो शुक्र मान, तेरे बालक कोनी। भाभी, शुक्र ना मानूं इस बात का। जब मेरा गोदी आंगली हो ना, कम तै कम उसके सहारे मैं दो टूक तो खा लूं, अपनी जिंदगी तो बिता लूं मैं उसकी गैल्या। अच्छा। अब कोई आगे ना पीछे ना, सारी हाण सोची जाऊं, या बणी तो बणी क्यों और मेरे में ही क्यों बणी या बात? तू मन छोटा ना करे, अर इसी क्यों सोचे अक तेरे बालक होते, मतलब जिस दुख तै तू लिकड़न लाग रही है, तू नू सोचे थी अक तेरे बालकां नै भी यो दुख देखणा पड़े, हैं? बिना बाप के बालक की जिंदगी बेरा कितनी दूभर हो जा है। अर रोण की जरूरत ना है, ठीक है, जाके आराम कर ले। हाँ, अगर तेरा जी ना लागे ना तो छात पे घूम ले, देख बढ़िया मौसम हो रहा है, काकी ताई कै ना जा आ, ठीक है, काम तो मैं आप कर लूँगी। जा। हाँ भाई, नू बैठे के काम चालै है? नौकरी आला के रहा तेरा वो? नौकरी बाबू करी तो थी कंपनी में बात, अगला नाटा नुट्टी करे ही भी। के करां, करड़े काम हो गए नौकरी के तो। और किते बतला ले भाई। नू है कि मेरे पास तो खेती बाड़ी का काम होंदा कोनी। तू ये छोटा मोटा धंधा करेगा, जिब्बे घर का खर्चा चलेगा। तो और किते कित बतलाऊं? आजकल तो प्राइवेट नौकरियां में भी रुपये मांगे हैं, रुपये अपने पे दिए कोन जावें। बेटा, नू कहा करे, काम की किम्मे शर्म कोनी होंदी। आदमी चाहे पालिश कर ले जूते की, सांझ नै हाथ धो के रोटी खा ले। बाबू, मन्ने इतनी पढ़ाई सिर्फ नौकरी खातर ही करी है, मैं कोई और काम कोनी करूँ। तो बेटा, छोटी नौकरी तू नहीं करदा, बड्डी तन्ने मिलदी कोनी, किस तरह काम चलेगा? एक काम कर, खेती कर ले भाई फिर। बाबू, तन्ने सारा बेरा है, तन्ने कै साल हो गए खेती करदे नै, बचाए दो आन्ने, वो ही कर्जे में सां। खेती में किमी कोन धरया, अर मैं तो नू कहूँ हूँ, मन्ने 6 महीने टेम दे दे, पाछे जो तू कहोगा ना, मैं वो ही काम कर लूँगा। ठीक सै बेटा, 6 महीने के घणे हैं, ये भी आ जाएंगे। मैं तेरे धक्के कोन मारदा। नू है भाई, या दिव्या भी घर नै बैठ गई। इब खेती बाड़ी का मेरे पै काम नहीं बनदा। तड़के इसका ब्याह भी करना है, सारी चीज सोचनी है, आगे के खर्चे देखण लग रहा हूँ मैं। बात तो तेरी ठीक सै बाबू, पर करां के, चारा तो कोन चालदा किमी अपना। ठीक है भाई, टेम ए खराब चाल रहा अपना। अच्छा करण चालां हां, उल्टा बना है सब किमे। सब तै बड़ी मुसीबत तो या बेबे आली होगी। देखी भी तो कोन जांदी, सारी हाण रोई ए जा है। अर फिर गाम आले कोन बसण देंदे, नू कह के करोगे, आगे के करोगे, ब्याहोगे अक आड़े राखोगे, सौ बात चलावे हैं। तो या बात तो बेटा सदा ही होंदी आई। बेटी माँ बाप नै भारी कोनी होया करे, गाम राम नै नुए होया करे। इब या किते बाहर भीतर जा है, फिर इसकै वो बात याद दुआ दे है, इसकै वो है दुख। ठीक है बाबू, चल देखां ही, करां ही किमी तो समाधान कर लाएंगे। बस तो प्लाट में भी वार हो जा। हाँ, कड़ै भाज रही है? ए, भाजूं तो कित थी, तन्ने तो बेरा ना, इतना काम हो जा है, तगाजे तगाजे में घेर में जाऊं थी। हाँ, यो कौन सा टाइम है घेर का काम करण का? ए, काम तो होए जावे इतना, तन्ने तो बेरा ना, मेरी ननद आ रही है, और फिर घर का भी इतना हो जा, घेर का भी इतना हो जा, इब टाइम लग गया जाण का। हाय, ननद आ रही तो काम तो कम और होना चाहिए। ए, ननद बेरा काम तो करवाए दिया करे, पर तन्ने तो बेरा ना, उस बिचारी पे पहला ही इतना बड़ा दुख पड़ रहा है, तो मन्ने ही नाट दी अक रहण दे काम कुम करण नै, तो मैं के काम करे तो माड़ी होऊं हूँ। काम तो करवाना चाहिए उसने, भाभी के गेल लाग के। ए, वा तो बतेरी अच्छी है, आगा आगा काम करवाण की कोशिश करे जा, बताण लाग रही, मैं ही ना करण देती। के अच्छी सै, घर में आके बैठ गई तेरे, नू सोचे भी भाभी घेर में गई तो घर का काम कर ल्यूं। किमे तो काम करना चाहिए। तो नू क्यूकर बोलण लाग रही है? बता, घर में के वा अपनी मर्जी तै आके बैठी है? इब भगवान ने इसी कर दी तो के इसमें उसकी गलती है? मेरी ननद आवै सै, मन्ने एक काम भी ना करण देंदी, सारा काम करी जा सै। खाट में चा देगी मेरे ती। तो तेरी ननद राजी खुशी में आवे है, नू दुख में कोनी आती, अर मेरी दुख में आ रही है। आए, इसी इसी तो घणी ए सै, जिसके बटेऊ मर रहे हैं, फिर नू घर ना आके ना बैठदी। तो बेबे, आदमी के मरे पाछे वे घर बसावे हैं जिनके बालक हो। इब इसके आगे पीछे तो कुछ है कोनी, घरां ना आती तो और के करती? अर या तो बेचारी भतेरी नाटै थी, इसका भाई ए ल्याया जबरदस्ती। ठीक सै बेबे, मैं तो कुछ कहंदी कोनी, तेरै समझ में आवैगी ना एक दिन, तन्नै आपे बेरा पट ज्यागा, जब रोवेगी। मैं क्यों रोऊंगी? आए, रोवै क्यों ना गी? सारी जिंदगी छाती पे बिठा लेगी के उसनै? ए, ठीक सै जीजी, मैं तो कुछ ना कहंदी, यो सारा गाम है ना, ताने दे दे के मार देगा। ठीक सै, म्हारे घर के हम आप सुलट ल्यांगे, जा। ठीक सै बेबे। बेरा ना लुगाइयां नै के सवाद आवै दूसरे के घरां में ताका झाकी करण में। आच्छी घेर में जाऊं थी। माँ। हाँ बेटा। मन्नै थारे तै कुछ बात करनी थी। बात करनी है, कर बेटा, के बात करेगी? तो नू बताओ, अक दिव्या नै नू कद लग राखांगे आपां? आए बेटी, तू कहणा के चाहवै सै? मेरे कहण का मतलब तो माँ यो ए है, इब घणे दिन तो पीहर में बैठी भी ना सुहावै या, सारे गाम के थू थू करेंगे। मैं तो नू ए कहणा चाहूँ, दोबारा ब्याह दो। आए बेटी, ये बटेऊ नै तो एक महीना भी ना होया सै मरया नै, तू कित तै सुण आई ये बात? तो माँ आज तो मन्नै सुणी है, कल नै तू भी सुणेगी, ठीक है? मेरे बस की कोनी रोज के ताने सुणने, तो मैं तो साफ सी याए बात कहूँ, घणे दिन मैं तो बर्दाश्त करूँ कोनी इसनै इस घर में। मेरी बात सुण, हम जीवां सां, उसके ऊपर माँ बाप बैठे सैं, अर घणी चिकड़बाजी खचण की जरूरत ना है मेरे आगे। तो माँ बाप बैठे हैं ना, ज्यां तै कहूँ हूँ, इकी सोच लो दोबारा, अक सारी जिंदगी नुए बिठाए राखोगे इसनै, दोबारा तो ब्याहोगे। ओहो, या बार बार कुहावैगी, तन्नै के टेंशन सै? या टेंशन हमनै होणी चाहिए। फिर थमनै टेंशन कोनी इसकी? थमनै कोनी के टेंशन अक आगे जिंदगी में इसका के राह होवैगा? के राह होवैगा? ठीक ए राह होवैगा। और उसके कर्मां में लिख राख्या है अक उसकी गैल बुरा ए हो ही जावै। लिख राख्या है, मन्नै तो इसा ए लागै। अर इब आगे के परथे करांगे ना, तो दोबारा परथे करण आले भी 10 बार सोचेंगे। क्यों, ब्याह नै तो महीना भी ना था, उसनै तो खागी, दोबारा के भरोसा है? बेटी, शुभ शुभ बोल। वा के खागी? ए भगवान आच्छी करणिया अर भगवान नै भुंडी करणिया, जाण ना पाट्या करै, किसकी गैल के हो जाया करै। मेरे शुभ शुभ बोले तै कुछ शुभ ना होवै, ठीक है? मैं भगवान कोनी अक जो मैं कहूंगी वो ही होवैगा। मैं तो बेरा नी के के कहूँ, वो तो कोनी होता। तो इतनी ओछी भी ना बोल्या करै, तेरी नणंद सै वा, ठीक सै ना? नणंद सै ना, ज्यां तै कहूँ हूँ, ठीक सै? बाबू तै बात करके नै किते रिश्ता देख कर इन्हें ब्याह दो, बस। इसके मतलब तन्नै तो वा खाण नै आवै सै, अक तू उसनै पो के देवै सै। देख बहू के बात है, चाला पाड़गी। ये दुनिया, ये महफिल। के बात सै? न्यू क्यूकर सोच में बैठ्या है उरै? हैं? नीचे नै उतर के थोड़ी चाह पी लेता। हवा लागै थी, आड़ै खड़्या था, किमे शांत वातावरण है। दिव्या के बाबू, एक बात बता द्यूं आपनै, सर तै ऊंचा पाणी जा लिया। के हो गया? बहू के बोल नी सुणे जाते। इब या छोरी म्हारे सर पर बोझ होगी, उसमें तो इतनी बिपता पड़ रही, अर म्हारा जी मरण में हो रहा, अर वा बहू म्हारे ऊपर इसे इसे टोंट मारै है, समझा दिए। बहू नै समझा ल्यूं, श्वेता तो राजी थी छोरी नै आड़ै ल्याण में, ईब के हो गया? बेरा कोनी किसनै कान भरे सैं अर उल्टे सुल्टे जुबाब दे है मेरे तै। Our new कहवै सै, मन्नै ना सुहामती या छोरी एक तरलाक तै, इसका किते नै किते रांद काट द्यो। ठीक है स्याणी, देखूंगा। अर कोशिश में तो लागे रहा हूँ। मन्नै बेरा है, छोरी घर नै बैठी हो, माँ बाप नै भारी हो ज्या है, अर इस हालत में और भी भारी हो ज्या है। भारी तो आपै ही हो जावैगी। एक तो या बिपता पड़ गई अर एक दूजबर को आ गई। इब तो बस बालक देख के ना अर गेड़ा भीतर दे दे। करांगे कोई। या चिंता खाई जा मन्नै दिन रात। अर घर में कलेश ना होगी? वो दिव्या तो कोन मानै इस बात नै, जिक्रा करूंगा और फेर रोवेगी वा। एक बात बता, आज तो बहू नै मेरे तै कही है, तड़कै दिव्या कै भी आगै आवेगी या बात। अर छोरी कै सुई बोलगी ना, वा छोरी एक तो डटती कोनी, रोमती रोमती फेर घणी रोवेगी। कोई बात नहीं, कहूँगा मैं राजवीर नै, समझावैगा बहू नै। समझा दिए, क्यूकरे भी समझा। ठीक सै। चल मैं आऊँ। इब इस फोन में लागे रहिए, मेरी बातां पे ध्यान मत दिए। के ध्यान दूं? तेरी तो बेफालतू की बात है। अच्छा, मेरी बात बेफालतू की लागे तन्ने? काम की बात कौन सी होया करे, फेर नू बता दे। मन्ने तो बता दी, तू बता के कहवै, चाल तेरी बात पे ध्यान दूंगा। मैं तो तेरी भाण की ए कहन लाग रही हूँ किमे राह घाट काढेगा कि नहीं काढेगा। के राह घाट काढां, बता तू। इब या भी मैं ही बताऊंगी, हैं? सारी जिंदगी छोरी घर में कोनी बिठाई जाया करे, जुकर तू कह है, तेरी माँ कह है, अक हम तो अपनी नै सारी जिंदगी बिठा लेंगे, नुए बिठा कर राखोगे के? अरे तो सारी जिंदगी कौन कहवै है, कहण तो लाग रहे, छोरा देखण लाग रहे हां, कोई उसके नेप का छोरा मिलेगा तो ब्याह देंगे। उसके नाप का तो सारी जिंदगी भी ना मिले, घर में बिठा के बूढ़ी कर द्यो उसने, के जरूरत है ब्याहण की, टाल कर द्यो। अरे बे तो नू भी तन्ने बेरा है, थोड़े दिन होए बटेऊ नै मरे नै। थोड़े दिन होए, मन्ने बेरा है, दुनिया के लोग मरे, या कोई न्यारी कोनी जिका लोग मरे है। अरे इसी इसी भी भतेरी देखी है जो अपने सासरे में रह के घर बसावे। क्यों, इसमें तो लखण है कोनी घर बसाण के, क्यों आई पूंजड़े नै ठा के आड़े, पड़ी क्यों ना रही उड़े? अरे तो घर बसाण नै उड़े बच्या भी के था, वे बूढ़ा बूढ़ी थे। फेर रह के उनकी सेवा कर ले उड़े, आड़े के बच रहा है इसका, आड़े के जड़ गड़ रही है बता। अरे तो या तो नाटै थी, मैं ही धक्का करके लेके आया हूँ कि बेबे के करेगी आड़े। बेरा मन्ने, ये सारे खूंटे रोपे ओड़ तेरे हैं, क्यों ल्याया तू इसने आड़े? अरे तो मेरी तो भाण है, लेके आऊंगा। भाण है, भाण का तन्ने नू ना सोची, अक तेरी भाण का जब लोग मरया ना, तो उन बूढ़ा बूढ़ी का भी छोरा मरया है, अर वे भी एकले रह रहे हैं, इसे के तो भरोसे होंगे। इन नू कोनी सोची थोड़ी भी अक आड़े रह के मेरे माँ बाप पे, इनकी सेवा कर लूं। अरे वे तो इसके भरोसे हैं, वे तो दो दिन में मर जाएंगे, फिर या किसके भरोसे रहवै उड़े? नुए मर जाएंगे दो दिन में। अगले की जिम्मेदारी थी, अगले चाहे ना दोबारे ब्याहो, अगले चाहे के घेटी में गूठा द्यो, हमने उस बात तै कोई मतलब कोनी। पर ये उड़े रहे रहे ना, इसे बात में थारी भी इज्जत थी और उनकी भी इज्जत थी। खामखा ही ले आया इसने गेला। ईब तो मैं इसने आड़े ले आया, और तू नू बता दे, तू के चाहवे है? मैं तो नुए चाहूँ, के तो इसने उड़े छोड़ आ, और के इसके दोबारा परथे कर दे, पर मन्ने तो लागता नी अक इसके दोबारा परथे होवेंगे। दिमाग तो खराब करे ना, खड़ी होके टूक घाल ल्या, और नू भी देख लिए दिव्या ने खाई है कि नहीं। हाँ, और इब उसका भी ठेका मन्ने ठा लिया, जे ना खाई होगी तो के मुंह में टूक दे आऊं तोड़ तोड़ के, जब हो जाएगा तेरा सबर। सारी हाण नू गुस्सा में ना आया कर, ठीक सै? इब तो इन्हें देख देख के मेरा नुए खून फूकेगा, इतने ये इस घर ते नी चाल जागी ना, इतने मन्ने तो सुकून की नींद आवे कोनी। ले आई तेरी टिकट घाल के, वाए दे देगी, अक उन्हें रोण धोण ती ल्या रहे हो याड़े। हाँ बाबू, क्या खातर बुलाया, कोई काम था के? काम का तन्ने बेरा है भाई, इस बहू का के हो रहा है? इसके पीछे ही पड़ गई दिव्या के, पहला तो इसी कोन थी या। बेरा ना बाबू, एकदम के होया, किसने कान भरे हैं, के कह्या है, जमा राजी राजी बोल्या करदी। अरे इब तो जमा देखी कोनी सुहांदी दिव्या। भाई, नू बेरा है, छोरी बिपदा पड़ रही है, आप ही भी दुखी हाँ, समझना चाहिए इसने। इसने तो उल्टे लोग धमकाने और चाहिए। म्हारी छोरी भाई, म्हारा घर न रह है। हाँ तो देख ले, मानदी तो कोनी, मन्ने खूब समझा ली, मेरे में पड़ा है। भाई, समझाओ तो तू हैगा, और हम कहंदे तो अच्छे कोन लागा। के समझाऊं बाबू, मैं तो फालतू बोलूं ना, नू कह मैं भी छोड़ के चली जांगी तन्ने, और म्हारे घरां चली जांगी, बोल के करूं। इसा दिमाग कद तै हो गया इसका? इसके तो मुंह में जबान कोन थी। इसका दिमाग कोन बाबू, दिमाग तो के बेरा किसका बोल रहे हो। करड़े काम हो गए भाई, एक समस्या खत्म करा हाँ, दूसरी फेर आ जा है। इसका तो एक ही इलाज है बाबू, एक काम करा, किते कोई छोरा देख के ना अर रिश्ता कर दे दिव्या का। भाई, या बात मेरे भी समझ में आ रही है। इतनी जल्दी कोई मिलदा तो कोनी, किसे का जिक्रा करा हाँ, कोई नू कह दूज बर मिलेगा, कोई नू कह किसे के दो बालक सै, नू कुकर धक्का दे दे रे। या ही तो बात है बाबू, अर फिर घणे दिन भी कोनी हुए हैं, गांव आले बांस देंगे आप ही ने, नू ए काल तो बटेऊ मरया था, आज दोबारा ब्याह कर दिया। छोरी खुद होश में कोनी बतो। उस कानी देखदी तो कोनी आ, वा तो जमा दुख पा रही है। तू एक काम कर ले, तेरे साले ने बुला ले, के बेरा उसे की मान जा, वो समझदार लागे मने। या बात तो आप ठीक कहो हो, राजेश धोरे करूँ मैं फोन, उसकी मान जाएगी। भाई समझदार है, इसका बड़ा भाई है, किमे तो दाब मानेगी। नुए चालदा रहा ना, मेरा दिमाग पाट जाएगा। कदे तो तेरी माँ के सुनाओ है, नी ना देखूं दिव्या का मुंह, वो कोन देख्या जांदा। घर में बड़ूं, किसे टेम बड़ जाऊं, कलह होई पाओ है। ना तो टूक खाण पांदे भाई, ना पाणी पीण पांदे। बाबू, या ही टेंशन मेरे सै। तन्ने के बेरा कोनी, मन्ने कितनी चिंता दिव्या की। जिद्दे मन्ने घर नै बात कोनी करी, मैं खामखाई नै फेर कांई हो जाएगी अड़े। ठीक सै बाबू, या बात ठीक कह तू। राजेश नै बुला ल्यांगे, किमे न किमे समाधान तो घलेगा। अर के बेरा समझ जा, बालक दिमाग सै इसका, हवा लाग रही सै, इसी कोन थी या। या बात तो ठीक है, इतनी उम्र भी कोनी भाई इसकी, कोई बहका दे तो उससे बहकाई में आ जा है या। ठीक सै, तू राजेश नै सारी बात समझा दिए, कदे नू नू करण लाग रही है अर थारी बाण है, थाम समझा द्यो आके। ठीक सै, ले मैं चालूँ इतने, घरां माँ बाट देखदी होगी। ठीक सै। आए सविता, तू तो इसी कोन थी, आदमी देख के हरी हो जाया करदी। अर इब तेरी ननद के लिए तू इसा व्यवहार करे। तो भाई, मैं तो इब भी इसी कोन्या, अर मैं तो ना उसके भले खातर ए कहूँ हूँ, उसकी चिंता करूँ हूँ जब कहूँ हूँ। नू बता, इसमें मन्ने के भूंडी कह दी? नू ए तो कही होगी अक इन्हें दोबारा ब्याह दो, अगर नहीं ब्याहते तो इन्हें के सासरे छोड़ आओ। क्यूकरे तो जिंदगी संभालनी पड़ेगी इसकी। काम होणा अर नहीं होणा आदमी के हाथ में थोड़ी हो है, आदमी तो कोशिश कर सके है। ये भगवान कदे मेल मिलावेगा, जिब होगा, देख तो सही। मानू हूँ भाई, तेरी बात भी जायज है, पर सब कुछ भगवान के हाथ में भी ना होता, कुछ इंसानां के हाथ में भी तो होता होगा। इब ये कोशिश ना करेंगे तो भगवान ऊपर बैठे के कर लेगा, नू बता। मैं बताऊं बे, जो औरत, जो बाण है, शांति तै बरतै ना सही, उसकी इज्जत होया करे। इब तै नू करी गई ना, तो तेरी इज्जत कम हो जाएगी, अर नू मैं कोन चाहता। तो शांति की भी तो हद होती होगी। मैं कितनी हलीमी बरतूं, कितने दिन हो गए, महीने तै ऊपर हो लिया इब इसनै आड़ै आई नै। अर मैं तो ना दुनिया तै डरती ए कहूँ हूँ, इब बाहर लिकड़ूं ना जद कोई लुगाई ताने मारण लाग जा है, अक विधवा नै घरां बिठा रे, शर्म कोनी आती? किस किस की सुणूंगी बता। अर ये बात मेरे तै कह हैं, जब कोई के भाई तै कहवै, उकी माँ तै कहवै ना, तो उनके भी अक्कल आ जा। तो बात करण का तरीका बढ़िया होणा चाहिए, जमा नू लहजा का। तैस तैसी झिझक कान्ना में काढ दिया, नू नू बात सै, रुक्के मारण की जरूरत ही कोनी, मान लिया रो। मन्ने तो है ना आराम तै तेरा जीजा भी समझा लिया अर तेरी मौसी भी समझा ली, पर उनके समझ में आवे जब ना, मन्ने तो लागता नी अक इस जन्म में इनके मेरी बात समझ में आओगी। जै आराम तै होंदा ना तो बात मेरे ती कोन पहुंचा, मन्ने आड़ै कोनी आणा पड़ा रे। ठीक सै भाई, चल तू आ गया ना, तू समझा के देख ले इन्हें प्यार तै, जै तेरी समझ में आ जा तो। कोनी समझे इन्हें, इब ना अपनी छोरी तै अलावा कुछ कोनी दिखता। इब तो इन्हें मैं भी गलत लागूं, मैं अच्छी बात कहूं, वा भी भूंडी लाग गई इन्हें। ए बावली, मैं उन्हें समझाण कोनी आया, मैं तन्ने समझाण आया हूँ, तू समझेगी तो। तू समझाता अच्छा तो जद लागे जद मैं गलत हूँ, मेरी बात में किते गलती लागे तन्ने, तू खुद ए बता दे। देख, जै मेरी बाण सै ना तो ठाडू भी नहीं बोलेगी, वह जो करे ना उससे बड़ हो ले, तेरी इज्जत होगी इस काम में। ठीक सै भाई, जै तू इस बात में राजी है ना, मैं तो नू कर लूंगी, ठीक है, देखी जागी। मेरे लेखे चाहे अपनी के घेटी में गूठा दो, मन्ने कोई मतलब कोनी आज पाछे। बस, न्यूट्रल रहना, सुखी रहना। ठीक सै, के बात? अर तेरी मौसी ने बुलाया था के तू फोन करके? फोन तो ये करे जिब्बे आऊं। तो फोन पे बात कर लेता, खामखाई होया इतना दुखी। ले मैं चाय बना ल्याऊं तेरे खातर, बैठ जा इतना। मृत्यु निश्चित हो उसकी जिसने जन्म लिया है, आत्मा है। ए बड़मा, के बात? सारी हाण या छाते पावे के तने? अर इस रोण धोण तै बाहर लिकड़ेगी अक नहीं लिकड़ेगी, नू बता दे। वो नीचे सारा काम पड़्या, उसने के तेरा बाप करेगा आके? हैं? भाभी, कर लूंगी काम, और इस बात के तू के ताने दे है? रोना तो राम ने लिख दिया मेरी किस्मत में। राम ने लिख दिया सो लिख दिया। इब तेरे रोणे धोणे करे तै वो ऊपर तै तो उल्टा हाण तै रह्या, वो तो मर गया और म्हारी छाती पे छड़ा छोड़ गया तन्ने। भाभी, नू क्यूकर बोलण लाग रही है? मैं तो सही ए बोलण लाग रही हूँ। जब ढंग से रहवे ना तो नणदां की सवाण होया करे। इब तू कदे देखो तो उड़ै रोती पावे, कदे देखो तो नीचे पड़ के रोती पावे। यो ए काम रह गया के इब तने? अरे तू काम करूँ तो नू कह्या करदी, काम ना करे, काम करण ने मैं भतेरी। तो ये काम है ना दो चार दिन के होया करे, मन्ने कह दी तो नू कोनी अक इब सारी जिंदगी तू हाथ पा धरे बैठी रहोगी और मैं तने देखे जाऊंगी और मैं तने भुगते जाऊंगी, मेरे बस की कोनी। समझ गई भाभी, मैं बोझ होगी थारे ऊपर। होवेगी बोझ, हैं? काम धंधा करती छोरी बोझ ना होया करे। जो सारी हाण ये रोणे धोणे रखे, के बात? म्हारे ते भी किसे ने एक आधे दो चार ऊपर जा नहीं लेंगे, इतना कोनी शांति पड़ेगी तेरे? भाभी, चुप हो जा, मैं हाथ जोड़ू तेरे आगे। और मैं पहले ही कही थी भाई ते, मन्ने ना लेके जावे, पर वो ही ना माना। ये हाथ तो मेरे ते जड़वा ले तू, और हमने बकस दे। नू बता दे, कद लिकड़ के जागी आड़े ते? तेरे भाई ने और तेरी माँ रांड ने तो यो दिखे कोनी अक विधवा छोरी घर में कद लग बिठा के रखेंगे। भाभी, मन्ने किमे कह ले, मेरी मरी माँ ने गाल ना काढ़े। बहुत तकलीफ हो मेरे, मैं तो मेरी कर्मा की सजा भुगत रही हूँ। मैं चली जाऊंगी यो घर छोड़ के। तू चाल के तो कोनी जाती, अर मन्ने कोई शौक कोनी गाल काढण का, ये गाल भी तू ए कढ़वाण लाग रही है। ठीक है, जिसी तेरी माँ लागे ना, उसी मेरी सासू भी लागे, पर इसे काम करती तो कोनी तेरी वा माँ। मैं तो ये भूंडी लागू ना सबने, और यो सब है ना तेरी ए वजह तै हो रहा है। मर क्यों ना जाती किते जाके, वो बटेऊ मरया, इसते तो अच्छा तू मर जाती, हमने तो ना भुगतनी पड़े। अर जीना हराम कर राख्या, और इस घर में रहना है ना, के तो काम धंधा कर लिया कर, ठीक है, ना तो लिकड़ जा। दुनिया की छोरी भाज भाज जा है, तू क्यों ना भाज जाती? ढूंढ ले कोई यार, अक उसकी भी कमी रह रही है। अर मन्ने तो इसा लागे है। चुप हो जा भाभी, पड़ोसी सुनेंगे, के कहेंगे? तू तो मेरे चरित्र पर दाग लगाण लाग रही है। अच्छा, जब डोले खड़ी हो के या सुभाव है, जब ये पड़ोसी कोनी देखते, जब ये पड़ोसी कोनी सुनते, हैं? अक मेरे बोल न्यारे सुनेंगे पड़ोसियां ने। नीचे मर ले, चाल, नीचे चाल। इसी बात चुभती हो ना, तो इब लग लिकड़ के चली जाती, पर क्यां ने जावेगी, म्हारा जीना हराम जो करना है। काम धंधा कर लिया गाँव के। ठीक सै बाबू, मैं जाऊँ हूँ। अर श्वेता, एक बात सुन ले, घर में कलह नहीं करेगी, अर दसेक दिन में आ जाऊंगा मैं। थम तो इसी ढाल कहन लाग रहे हो, जणु सारी कलह की वजह मैं ही हूँ। मैं क्यों कलह करूंगी? थम आराम तै जाओ, अपने काम पे ध्यान रखियो। बेटा, पाछा चला जांदा, थोड़े दिन और रह जांदा। इब घर का माहौल ठीक कोनी। माहौल तो बाबू इसा ही रहोगा, तन्ने बेरा है, मुश्किलां सी तो हाँ भरी अगले ने, अर काल ने नाट गया तो के करांगे? अर बाबू, काम तो करना ही पड़ेगा, घरां बैठे के सरे है, एक माणस और बढ़ गया, कितने खर्चे हो जा हैं। बेटी, तेरे इन्ने बात का डर लागा हमने। इसका आगे कहो है, जित तो तन्ने कह दे है, हम किमें कहांगे, म्हारे सिर पर चढ़ेगी पाछे तू। कुछ ना कहती बाबू, मैं तो रासर की ये बात कहा करूं। फिर छोरी पे क्यों टोंट मारण लाग रही है? मजबूरी में बैठी है वा तो बेचारी। भगवान करे ऐसा दिन किसे में नहीं आओ उस मारया। एक बात बता, तन्ने बुराई लेनी जरूरी सै? हम बैठे, तेरा ससुरा रहा, यो है ना कह देगा। अच्छा, मैं क्यों बुराई लूंगी? मैं तो भलाई लेण के चक्करां में हूँ, पर थम देओ तो कोनी भलाई। भले की सोचो तो भी इन्ने भूंडा लाग गया, देख ले। ठीक सै, तू ना बोले। ठीक सै बाबू, मैं जाऊँ हूँ। ठीक सै भाई, ध्यान तै जाइए। जा, आड़े की भड़क लेण की जरूरत ना है, आड़े तो ये कड़े चालेंगी सारी। पाछे तो ना बोल्या करे। पाछे तो ना बोल्या करे, थारा छोरा एक तो काम ढूंढण जा, ऊपर तै हाँ, तो मेरी चुगली करे ना, तो पाछे तो ना बोल्या करे, ठीक कह रही सूं मैं। इतनी भी तो लाकत होनी चाहिए था ना। हाँ, थम तो सारी ए ठीक कहो। देखिए। ना कहो इसने, इसके कोनी समझ में आवे। या तो उल्टी पैदा हो रही सै। इसका भाई उल्टी कहा ना, तो या मानना है सारी उल्टी बात सै। इसका भाई समझा के गया, तो ये ना मानदी, अपनी के मानेगी? अरे तू चुप रहिए। ये छोरा भी नहीं है, किसका आगे कहांगे? दो कह के रह ले गया, अर दिव्या ने भी समझा दिए। दिव्या कुछ ना कहती, अर स्याणा ना मैं कुछ कहती, अर इस बहू का तो इब छोरा जाने के बाद में दूनी डाढ़ हो रहेगी, तू देख लिए। किम्मे कोनी, काम भी जरूरी है, इब घर का भट्ठा बैठा पड़ा है। कलेश के होने दे है। वह खेती है, वह खराब होगी। ठीक सै। डिम्पल, सारे इकट्ठे कर लिए, बात तो बता के है। बात तो माड़ी है ताऊ। माड़ी? ये मेरा जी नू करे है, बताऊं या नहीं थमने? के बात है? बोल। राजवीर कोनी गया था अपने? हाँ। जिस बस में जा था, वो एक्सीडेंट होगी और राजवीर खत्म हो गया। के बोलण लाग रहा है डिम्पल? मेरा बेटा की गैल इसा नहीं हो सकता। सच्ची कहण लाग रहा हूँ ताई, या घटना घट गई। इब होगी राजी, नाटी थी दुश्मन तन्ने मैं, पाछे तै मत बोला मेरा बेटा था, और तू बोल के रोई, इब के मिल गया तन्ने? माँ, भाभी का किम्मे कसूर कोन्या, या तो होनी थी, भगवान ने कर दी। क्यों होनी थी? और मन्ने इस बात पे विश्वास ना होता, मन्ने बेरा भी ठीक के पाऊंगे माँ, झूठ है ये सब। बेटी, घर में आट पै गी, कलेश हो ने, उन घरां में इसे काम हो है। तेरे ते हाथ जोड़ जोड़ के समझा के मर गए हम। ए बेटी, मान जा, मान जा। तेरी जुबान नहीं डटी बहू, तन्ने मेरा बेटा खा लिया। माँ, मेरी कोई गलती कोनी, और मैं खुद के लोग खातर इसा क्यों चाहूंगी? और इब कित हैं वे? चालो, चालांगे हम, मन्ने बेरा भी ठीक के पाऊंगे। कित जाएगी? के ठौड़ ठिकाणा सै उसका, डिम्पल है। चाल। कित जाओगे थम? जिस बस में गया था, वा खाई में पड़गी, लाश का ए कोनी बेरा। बोल, इब तो ताने दिया करती मेरे तै, मेरा भाई कड़े तै ल्याओगी? सारी हाण मेरी गाथा गावती, तन्ने ढूंढ नू कर दिया। तेरी शकल देखूं मैं, विधवा सै तू। और मैं तन्ने के कहूं भाभी? जीजी, मेरी कोई गलती कोनी इसमें। और बाबू समझा ना तू, मेरी कोई गलती कोनी। बेटी, लड़ लिए, किस गेल लड़ेगी? इसे बरगी होगी तू भी। इब एहसास होगा तन्ने। दूसरे का बुरा तकणा नहीं चाहिए बहू। आज मेरा बेटा तन्ने खा लिया, मैं किसने कहूँ? जीजी, थम तो समझो ना मन्ने, थारे पे तो बीत रही है। मैं ऐसा क्यों करूंगी? और मेरे तै गलती होगी जो मन्ने थारे तै बुरी भली कही। माफ कर दो। मन्ने मेरे सासरे जाणा सै, मैं कोनी रुकूं यहाँ। बेटी, तेरे भाई ने ल्या दे ढूंढ के। कित जागी, उड़े भी तन्ने देख के राजी कोनी कोई। कित आड़े ले आए थे हम। अड़े भी मन्ने सुख की चैन, सुख की सांस कुछ कोन्या। अड़े भी तो घुट घुट के जीण लाग रही हूँ मैं। कम से कम उत नू तो रहोगा, मेरा खुद का घर सै। अड़े तो मेरे अपने भी पराए हैं, सारी हाण ताने दी जावे। इब तो समझा ले तेरी ननद ने। के बात, आई समझ में किमे? के कसूर था इसका, भगवान ने जो इसकी गेली कर दी, हैं? कोई कसूर कोनी था इसका, पर कसूर तो मेरा भी कोनी था। मैं आज पाछे जीजी ने कुछ कोनी कहूँ। तन्ने तो ताने मार मार के आधी कर दी या। राजबीर, आजा। डिम्पल, तू के बोल रहा था पहला? भाई, ठीक सै तू? यो तो ठीक सै, इसका तो किम्मे कोनी होया। यो तो इसका अक्कल लगाण खातर एक प्लान बनाया था। एक बात बताओ, या विधवा होगी, इसका के कसूर था? या तो किस में भी बन सका है। के बात, ताने दे दे के इसने मारे दो? सही कहो थम, थोड़ी देर खातर मेरे पे पड़ी ना, तो मेरी रूह कांप गई थी। इब बेरा लाग गया मन्ने अक विधवा का दुख के होवे। अर या तो बेचारी इतने दिन तक भुगतण लाग रही थी। माफ कर दो जीजी मन्ने, मेरे तै गलती होगी। मैं आज के बाद थारे तै कुछ ना कहूँ। मैं तो नू ही चाहूँ भाभी, तेरी मांग में सिंदूर हमेशा भरा रहे। मेरे भाई के राम मेरी भी उम्र ला दे। थमने बहुत अच्छा करया, मेरा अक्कल लगा दी। अब उनने भी समझा दो जी। राम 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 जी। थमने स्टोरी देखी, किसी लागी? देखो भाई, या विधवा वाली स्टोरी दिखाई है, यो दुख किसे पे ही पड़ सके है। इसके सासरे आल्यां साथ कोन दिया, फिर अपने पीहर आगी, इनने भी साथ कोन दिया। किते भाभी पीछे पड़ जा है, किते आस पड़ोसी पीछे पड़ जा है। के बात भाई, इसमें विधवा का ही कसूर हो है? अर वो राम कर दे है, वा क्यों भुगते है? इस ताली नौबत किसे पर भी आ सके है, उसका साथ देना चाहिए, ना कि उसने ताने मार के मार देनी चाहिए। बाकी हमने कहाणी थारे ती दिखा दी, किसी लागी, और इसमें नू भी दिखाई हो भाई किसका कसूर था। और जी, नणद भावज का रिश्ता एक वो पवित्र रिश्ता है जो भाण भाण का होया करे। तो स्टोरी के माध्यम तै आप समझ गए होगे। इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।